मैंने फेंसिंग गेम में ब्रॉन्ज मेडल जीता है नेशनल लेवल में तो कैसे कैसे तैयारी की कैसे आप आप करेंगे मैं पापा को थैंक यू कहना चाहूँगी जो रोज मुझे संगरूर लेके जाते थे ताकि मैं प्रैक्टिस कर सकूँ और एक दिन भी उन्होंने मिस नहीं कराया मुझे तो फैमिली का सपोर्ट मुझे बहुत ज़्यादा मिला आपकी चौदह साल की एज है इतनी कम एज में आपने फेंसिंग के बारे में कैसे सोचा कोई और स्पोर्ट आपके माइंड में आया फेंसिंग फैं, मुझे शुरू से पसंद था क्योंकि मैंने उसकी वीडियोस देखी हुई हैं शुरू से मैंने तो मुझे थोड़ा खेलना भी आ गया था शुरू में और जब हमारे स्कूल में आ गई फेंसिंग तो मतलब मेरा मन पूरा बन गया था कि अब तो फेंसिंग ही लेनी है तो इसके दौरान आप कितने घंटे की प्रैक्टिस करती थी आप मैं रोज़ तीन घंटे की करती हूँ प्रैक्टिस और कोई इसके रिगार्डिंग कोई स्पेशल डाइट भी फॉलो करते थे क्योंकि शरीर को फुर्तीला भी बहुत रखना पड़ता है वो आ, बस जंक फूड नहीं खाना और जैसे परौठे वगैरह तल के तो बिल्कुल नहीं खाने बाकी सब कुछ खा लो अभी ब्रॉन्ज मेडल हासिल कर लिया अभी नेक्स्ट अब की अचीवमेंट क्या हो नेशनल में गोल्ड टारगेट तो वही है इंटरनेशनल लेवल का जब नेशनल में गोल्ड आ जाएगा तो इंटरनेशनल तो जाना है फिर ਔਰ ਆਪ ਆਪਣੇ ਹਮ ਉਮਰ ਕੀ ਲੱਟਕੂ ਕੋ ਕਿਆ ਮੈਸੇਜ ਦੇਣਾ ਚਾਹੋਗੇ ਕਿ ਪਲੀਜ਼ ਆਪ ਆਪਣੇ ਆਪ ਕੋ ਸਪੋਰਟ ਕਰੋ ਔਰ ਡਰਨੇ ਕੀ ਇਤਨੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰ ਵਾਸੀਆਂ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਮਾਣ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਪਰਿਵਾਰ ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਹੈਗੀ ਹੈਗੀ ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰ ਵਾਸੀਆਂ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਮਾਣ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਸਾਰੇ ਸਕੂਲ ਵਾਲਿਆਂ ਵਾਸਤੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਹੌਸਲਾ ਮਿਲਦਾ ਹੈ ਵੀ ਬੱਚੀ ਹਾਂ ਇਸ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਹੀ ਸਪੋਰਟ ਦਿੱਤੀ ਆ ਸਾਨੂੰ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਤਾਂ ਜਿਹੜੀ ਦੇਣੀ ਸੀ ਦੇਣੀ ਸੀ ਨਾਲ ਮਿੱਤਰ ਪਿਆਰੇ ਸਕੂਲ ਵਾਸੀਆਂ ਨੇ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰੇਰਣਾ ਸੀ ਉਹ ਦੀ ਆਪਣੀ ਸੀ ਅਸੀਂ ਤਾਂ ਨਾਲ ਸਪੋਰਟ ਕਰਨ ਵਾਲੇ ਸੀ ਕਿ ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਕਿੰਨੀ ਕੁ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਕਿ ਕਿੰਨਾ ਦੇਖਣਾ ਤੁਸੀਂ ਇੰਨਾ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਹਿਸਾਬ ਹੀ ਨਹੀਂ ਹੁਣ ਜਦੋਂ ਬੱਚਾ ਬੱਚਾ ਖੁਸ਼ ਹੈ ਤਾਂ ਮਾਂ ਤੇ ਹੋਪੀ ਖੁਸ਼ ਨੇ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਉਹਨੇ ਕਰਿਆ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਵੀ ਅੱਗੇ ਵੀ ਦੇਸ਼ ਵਾਸਤੇ ਤੋਂ ਵਧੀਆ ਕਰੇ ਕੋਈ